धन्य आज दिन स्वर्गपुरी सुखा, नमस्कार माझा तुम्हा सर्व लोका। चराचर चैतन्य शक्ती जगद्गुरु सेवादास महाराज, देवतुल्य वसंतराव नाईक, महान संत योगानंद बाबा, अखिल भारतीय बंजारा कवि गुरुदेव प्रेमदास बाबा, करतानी मेरे भाइयों, आज एक हमारो कॅसेटेरो कार्यक्रम या तो हमारे सेवागड या तो योगानंद बापूरो आता आश्रम या तो बणायेम आवच आणि वो जगद्गुरु सेवाभायान धावा करा, सेवाभाया आमेन सद्बुद्धी द, सद्विचार द। करतानी भाग नंबर दुसरो, मेरे भाइयों, करतानी जाण करेरच, सोच समजन रेरच। हाई मानव जन्म एक बार मळोच, एकेक योनी कोटिवंत फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा। बडे भागेती मानव जन्म मळोच। करतानी याडी बापेरो आशीर्वाद, पिताश्री कैलासवासी हेमा रामजी राठोड, मातोश्री झामाबाई हेमा राठोड आणि हमारो म्हणजे भजनेरो मार्ग बतायो मारो काकाश्री कैलासवासी बालचंद महाराज आणि मन मार्गदर्शन देवाळो हमारो हरिभक्त परायण गुलाब महाराज आणि हमारो मोठो भाई मोहन महाराज येनूर सुद्धा आशीर्वाद छ। आणि अतराच बोलतानी म कार्यक्रम सुरुवात करू। सद्गुरु सेवालाल गोपाल कृष्ण भगवान, महान संत रामराव महाराज। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। बोलो राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। हे राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। काई बासरी घोरायो मारो भुवन मुरारी। काई गौआ चरायो मारो नंदेरो तू हरी रे। काई गोपी गण जायो मारो भुवन मुरारी। बोलो राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी रे। वाह, वाह। हाव, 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 हाव। राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी। नाम संकीर्तन साधल पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। प्याला पियो हरि नाम का, अखियां करो लाल, भजन करो भगवान का, क्या करेगा काल। मेरे भाइयों, मेरे सज्जनों, ये नामेती काळ कंटक विघ्न दूर वच, हानू साधू संत पुरावा कच पुरावा। भावे बिना देह न कळे निसंदेह, गुरु बिना अनुभव कैसा कळे। करतानी सद्गुरु वाचूनी सापडेना सोय, धराय पाय आधी आधी आधी। करतानी वो सद्गुरु सेवा भाया पा भाव रेदा भाव, विश्वास रेदा विश्वास। का के समाजेम देव वेगो, माथो टेकेन पोरागड काशी धाम कीधो। करतानी वो समाजेम एक आज अवतार लीधो, अवतार। भाव रे दो, भाव रे दो, तम सेवा भाया भाई। ए भाव रे दो, भाव रे दो, तम सेवा भाया भाई। नारदा भवसागरे माईती लंगायवाळो छ, लंगाय। कटाय वाळो जाण करे जाण। भाव रे दा, भाव रे। भाव रे दा, भाव रे। चुरी राजार झांझेन लोटो। बासियार काढ नाको कांटो। अरे छेनी खोटो, छेनी खोटो, तम सेवा भाया पा। चुरी राजार झांझेन लोटो। बासियार काढ नाको कांटो। अरे छेनी खोटो, छेनी खोटो, तम सेवा भाया पा। वा, वा, वा। जुरी राजार झांझेन लोटो, जुरी राजा धावा कीदो, हे सेवा भाया, ई मार झांझ पाणीम समुद्रेम डूबरी छ। करतानी बासियार काढ नाको कांटो, अरे छेनी खोटो, तम सेवा भाया प, भाव रे दा, भाव। वा, वा। पेट डुरा चलगो तो जीवन। सेवा भाया कीदो मोरी कीवन। अरे पीर दीठो, पीर दीठो, तम सेवा भाया पा। पेट डुरा चलगो तो जीवन। सेवा भाया कीदो वोरी कीवन। अरे पीर दीठो, पीर दीठो, तम सेवा भाया पा। वा, वा। पेट डुरो चलेगो तो जीव। सेवा भाया कीदो ओर किवा, ओन पीर दीठो, पीर बचायो, पीर। अतरी शक्ति सेवा भाया कन सेवा। भाव रे दो, भाव रे दो। सेवा भाया छनी जागरूक। जो मने भावे तीर बाजाय। अरे कवि केगो, कवि केगो, तम सेवा भाया। वा, वा। सेवा भाया छनी जागृत। वो जो मने भावे ती सरदा ती, मेरे भाइयो, जो वोर धावा करछ, वोन कुणसी वातेर कमी आयवाळ छेनी, आयवाळ। कताई ऊपर विश्वास रेता, विश्वास। समाजेम देव एक देव। येरो जाण करे जाण। नी तो वेळ चली जाय, वेळ। करतानी बडे भागेती मळो रे जीवडा, जीवडा ना संगत घडा। बडे भागेती मळो रे जीवडा, जीवडा ना संगत घडा। समजन लील रसडा। वा भाई वा। सतसंगतेम भलाई, वेळ जावा कोनी वाई, साधु संतेरी गवाई। समजन लील रसडा, जीवडा। सतसंगतेम भलाई, वेळ जाव कोनी वाई। मेरे भाइयो, सत्संगतेम गे, आछे विचार लिदे, तो हाई वेळ वाई जायवाळ छेई। हाई वेळ एक बार मळी छ। एक एक येवनी कोटीवंत फेरा, तेव्हा लागे वारा मानवाचा कताई जाण करेर छ। सडे भागेती मळो रा। मत करो अभिमान, वो देवी है दानो दान, संत केगे सकळान। भाऊ छोडोनी लपडा। ए मेरे भाई। मत करो अभिमान, वो देवी है दानो दान, संत केगे सकळान। भाऊ छोडोनी लपडा। मत करो अभिमान, वो देवी है दानो दान। साधु संत कळान केगे, पुरावा देगे, आपेन हिते सारू केगे, हिते सारू। आघाऊ छोडो लपडा, एती भलो वेवाळो छेनी वेवाळो। बडे भागेती मळो रा जीवडा। वेळ चली जाए वाई, पछ कळ कोनी काई, समजेम लावो भाई। छोडो दास केरो सब पडा। वेळ चली जाए वाई, पछ कळ कोनी काई, समजेम लावो भाई। छोडो दास केरो सब पडा, जीवडा। मेरे भाइयो, वेळ चली जाए वाई, पछ कळ कोनी काई। हे छोरा, हे भिया, वेळ चली जाए। जवानी, मेरे भाइयो, बचपन रमतीम गमदाचा, जवानी धुंदीम चली जावाचा, बस बुढापणेम साधेवाळ छेई। प्रेमदास बाबा केगो एक भजनेमा, भक्तीरो भेद लेलेणु जीवनेमा, जीवनेम जवानपणेम जवान। उ एक आपणे समाजेम एक संत वेगो, अवतार लिदो। मेरे भाइयो, ये समाजेन भजन रीत चाल केगो, चाल। पुन्हा केवाळो छेनी केवाळो। करताय मेरे भाइयो, खरोज खर जाण करा, ओरो उपकार आणि ईश्वरसिंग बापूरो सुद्धा उपकार जे समाजेन। असे महान संत विभूती आपणे समाजेमा अवतार लिदे आणि धर्मेरो रक्षण किदे, रक्षण। करता एरो विचार करे, विचार। प्रेमदास गुरु माई आयो, समजायो, समजायो, दिशा बतायो राय। मारो गुरु, गुरु माई आयो। प्रेमदास गुरु माई आयो। दिशा बतायो। गोरू माई आयो, समजायो, समजायो, दिशा बतायो, दिशा। समाजेन दिशा बतागो, चाली रीत केगो रीत। प्रेम गुरु गोरू माई आयो। प्रेम गुरु गोरू माई आयो। अवतार वेतो संतेरो। तुकाराम गोरू माई परो। प्रेम नामेती पान परायो। प्रेमदास गोरू माई आयो। अवतार वेतो संतेरो। तुकाराम गोरू माई परो। प्रेम नामेती पान परायो। मारो गुरु गोरू माई आयो। दिशा। अवतार वेतो संतेरो। संत अवतार लेताणी आतो आपणे समाजेम, भटके समाजेम मेरे भाइयो। तुकारामेरो वेतो अवतार, तुकाराम महाराजेरो अवतार वेतो ऊ गताई प्रेमेती सेन पाना परायो, पाना। प्रेमदास गोरू माई आयो। प्रेम गुरु गोरू माई आयो। तार कीर्तिर वेनी तोला। सेर हरदे माई जनी बोला। नाने मोठेन कळा सरायो। मारो गुरु गोरू माई आयो। तार कीर्तिर वेनी मोला। सेर हरदे माई जनी बोला। नाने मोठेन कळवतायो। मारो गुरु गोरू माई आयो। तार कीर्तिर वेनी मोल, तार कीर्तिर मोल छेनी बापू, कताई सेर हरदे माई छनी बोल, सेर हरदेम तार बोल छ, सेर मोबाईलेम छ, का तू हितेरी वात केगो, सारी समाजेन दिशा बतायो, दिशा। नाने मोठेन तारो आज आवाज मीठो लागछ, मीठो। प्रेमदास गोरू माई आयो। प्रेमदास गोरू माई आयो। चालते गोर रंगे रंगेरी। भजनेर रचना छ भारी। नाम रूपेती अंबर पायो। प्रेमदास गोरू माई आयो। मेरे भाइयो, चाल देगो रंगे रंगेरी। 300 चाल दिनो समाजेम मेरे भाइयो। 30,000 भजने लिखाईत करगो। आपे सारू, आपेन नाम रूपेती सेन कळागो, सेन। से सारे सार केगो, सारे सार। प्रेमदास गोरू माई आयो। मारो गुरु गोरू माई आयो। भगवानेर कोप वेगो। बापू आपणेन छोडन चलेगो, छोडन। असे संत आपणे समाजेम वेगे, समाजेम। नी तो मेरे भाइयो, जाण करे जाण। साधु संत आपणेन समजान कच, समजान। देखो, देखो, साधु संतेरो जिवाळा। भगतुर कर कनवाळा रे। देखो, देखो, साधु संतेरो जिवाळा। भगतुर कर कनवाळा रे। देखो, देखो, साधु संतेर जिवाळा, आपणेन समजान कच संत, आछे विचार कच मेरे भाइयो। और जर जाण किदे, तो आपणो भलो वेवाळो छ। देखो, देखो, साधु संतेरो जिवाळा। ये भजनेबद्दल आईवा देंगी शेषराव पाटील वडदडी, इनी सामती 51 रुपया, गुलाब महाराज रेवाळो उखळी, इनी सामती 51 रुपया, गणेश महाराज रेवाळो उखळी, इनी सामती 51 रुपया, राजू महाराज वडदडी, इनी सामती 50 रुपया। हा, दिलीप राठोड, ई मारो भाई, एर सामती 51 रुपया, अर्जुन पवार पारेगाव, ई मारो साडू, इन सामती 50 रुपया, आणि मारो भतीजो भोपीराम मोहन राठोड, इन सामती 101 रुपया देमावच। धन्यवाद। आणि यानंतर अर्जुन महाराज पारेगाव, इन साम सुद्धा डबल 51 रुपया देमावच। धन्यवाद। चालू विषय सुरुवात। देखो, देखो, साधु संतेरो संत वतावच हित जग आत्मारी चित रे जाणे मना मने कर। कोनी मळा तोन आसो सोवाळा। भगतुर कर कनवाळा। देखो, देखो, साधु संतेरो। संत वतावच हित जग आत्मारी चित, नेम रखाडे सपत नी तो मळ सतगत। कोनी मळा पुन्हा आसो सोवाळा। भगतुर कर कनवाळा। हा, ये भजनेबद्दल बाळू महाराज, हा, नऊ हत्ती, ये हमारे महाराज सामती 51 रुपये देमावच। धन्यवाद, धन्यवाद। संत वतावच हित, जगा आत्मारी चित्त, नेम रखाडे पत, पत जावच मेरे भाइयो, जना सद्गतेन जावच, नेम रखाडे पत, पच मळिये सद्गत, सत विचार मळे विचार। कोनी मळ आसो तोन पुन्हा मेळो मळेवाळो छी मळेवाळो। देखो, देखो, साधु संतेरो। शेवटे कुण साई तार जिंदगी बिताई। जिंदगी रे माई भी असे कर चाला। भगतुर कर कनवाळा। वेळ चली जाए वाई, पछ कळ कोनी काई, शेवटे कुण साई तार जिंदगी बिताई। जिंदगी रे माई भी असे कर चाला। भगतुर कर कनवाळा। वेळ चली जाए वाई, पछ कळ कोनी काई, शेवटे कुण साई छ मेरे भाइयो, कोई साई छेनी। तार जिंदगी बिताई, जिंदगी वेळ बितायवाळ छ। दनेती मिना, मिनाती साल, आयुष्य कमी होरोच कमी। पछ साधू संत कच, जिंदगी रे माई तू कर आछे चाळा, कर आछे चाळा। सेन प्रेमेती रे, सेन प्रेमेती बोल, प्रेमेती। देखो, देखो, साधू संत रो। मत कर मारो मारो, आत काई छेनी तारो, सारी झूठो छ पसारो, दन भर में मजारो। नामे सारू काई तरी कर कनवाळा। भगतुर कर कनवाळा। मत करो मारो मारो, आत काई छेनी तारो, सारी झूठो पसारो। मेरे भाइयों, मुट्ठी बंद के आए बंदा, खाली हाथ पसार के जाएगा। खाली हाथ पसारन जावच होतो, कतनाई केरच सारी झूठो छ पसारो। दन भरमेम जारो, भरमेम वेळ जारीच वेळ। नामे सारू काईतरी कर कनवाळा रे कनवाळा। देखो, देखो, साधू संत रो। गुरु मारो प्रेमदास, मन सतबुद्धि देस, भव पार लंगा देस, तो पर छने विश्वास। करू छू नमन म वनो लिवाळा। भगतुर कर कनवाळा रे। वा भाई वा। गुरु प्रेमदास मारो, सतबुद्धि सेन देस, भव पार लंगा देस। करू छू नमन गुरु वनो लिवाळा। भगतुर कर कनवाळा। वा भाई वा। करा मेरे भाइयो। आज देखा, साधु संत ऋषि मुनी आपे समजान कच, हितेरी वात कच, हितेरी वात। पापन जाळेन तयार छेनी तयार। आज जमाने रीत वेगी रीत। एकमेकेर जाण छेनी जाण। मान मर्यादा भुलागो, मान मर्यादा। येर सो समजन, वागेर सो समजन। जागो जवानो तम निंदेन जागो रे। भविष्य तम घडावो रे। जागो जवानो तम निंदेन जागो रे। भविष्य तम घडावो रे। वाह भाई वाह। जागो जवानो तम निंदेन जागो रे। वाह भाई वाह। जागो जवानो तम निंदेन जागो, तमारो भविष्य तम घडावो। सुशिक्षित बणो, हितेरी वात करो, हितेरो काम करो। मेरे भाइयो, जवानो, आज तमारे कन सत्ता छ। का क तम काई बण सको छो, बण। केती बण छो? शिक्षणेती बण छो, शिक्षणेती। जागो जवानो तम निंदेन जागो रे। तमारो भविष्य तमारे हाथे माय। आछो संस्कार लेलो नी माथे माय। मतभेद बाजू काढो नी रे। जागो। वाह भाई वाह। तमारो भविष्य तमारे हाथे माय। आछो संस्कार लेलो नी माथे माय। संस्कार आछे शिको नी रे। जागो। वाह भाई वाह। तमारो भविष्य तमारे हातेम छ मेरे भाइयो। मेहनत करो, कष्ट करो, जना फळ मळेवाळो छ। शेतीम जर मेहनत करिया तो फळ मळिये। जो शे क्षेत्रेम जसो आपण कामगिरी करिया, वसो आपण दाम चुकायेवाळो, चुकाये। आचो संस्कार लेलो माथेम, आचो संस्कार तमारे ध्यानेम लो, तमारे चित्तेम लो, चित्तेम। तो वेळ चली जाय, वेळ। जागो जवानो तम निंदेन जागो रा। नम्रताती रेस, केनी ज्यादा मत बोल राय। केनी ज्यादा मत बोल, सेन प्रेमेती बोल, सेन जिव्हाळेती बोल। हाई मनख्यारो धर्म छ, हाई मानवेरो धर्म छ मेरे भाइयो। कताई साधु संत कच, साधु संत। तारो तू समाळ कर वागणुकेरो तोल, सेन प्रेमेती बोल, प्रेमेती। पच कळ जाये तोन जिंदगीरो आंग मार्ग कळे, मार्ग। मार्ग दाव निकले दयानिधी संत ते। साधु संत मार्ग वतान चले गे, मार्ग वतान। जागो जवानो तमा निंदेन। काका दादारो मातो सेती रे देणो। जीवनेरे माई सेती प्रेमेती बोलाणो। दास गुलाबेरो केणो रे। काका दादारो नातो सेती रे देणो। ए जिंदगीरे माई सेती प्रेमेती बोलाणो। दास वागुरो केणो रे। करताळे मेरे भाइयो, काका दादा मामारो नातो सेन प्रेमेती रेणो। सेन प्रेमेती बोला, सेन मलझुलन बोला, हाईच कर भक्ती छ मेरे भाइयो। नी तो भक्ती भक्ती काई केरे छो? भक्ती जरे भक्तम दूर, नवेर परती दशेर वरती, वच तमारो पंढरपूर। काया ही पंढरी, आत्मा हा विठ्ठल, आत्मा हा। जा करा जाणा। नी तो मेरे भाइयो, वेळ चली जाय, वेळ। संत मेरे माई सेवा, नामेरी दवाई कोई लो, नाम भारी मीठो जाय। संत मेरे माई सेवा, नामेरी दवाई कोई लो, नाम भारी मीठो जाय। ए संत मेरे माई सेवा, नामेरी दवाई कोई लो। संत मेरे माई सेवा नामेर दवाई। बापू केगो मेरे भाइयो भजनेमा, दवा लेलो रे रोगी घेरागे, घेरागे। आपेन रोगेती जर जर, जर जर। संत मेरे माई सेवा नामेरी दवाई कोई लो। नरदेह जलम मळो छ अनमोल रा। मत घालो वाई भिया चलो जाय फेर रा। ये माई तो भलाई कोई लो। नरदेह जलम मळो छ अनमोल, मत घालो वाई चली जाय वेळ। वेळ चली जाय, संधी चली जाय, येज वेळेम साधे, येज वेळेम। येरे माईच भलाई, येरे माईच। संत मेरे माई सेवा नामेरी दवाई। मोटो भाई मोहन राठोड महाराज, रेवाळ उखळी, इन सामती 101 रुपया देमा आवच। हमारो हरिभक्त परायण गणेश महाराज उखळी, इन सामती 101 रुपया देमा आवच। राजू महाराज वर्दडी, इन सामती 101 रुपया देमा आवच। आणि येरे नंतर हमारो हरिभक्त परायण गुलाब महाराज, इन सामती सुद्धा 101 रुपया देमा आवच। धन्यवाद। चालू विषय सुरुवात करो। जन्मेर भलाई, जन्मेर भलाई जर करे रे मेरे भाइयो, नाम छ। नाम संकीर्तन साधल पै सोपे, जळतील पापे जन्मांतरीचे। प्याला पियो हरि नाम का, आंखियां करो लाल, भजन करो भगवान का, क्या करेगा काळ। येती काळ कंटक विघ्न दूर वच, हानु साधु संत पुरावा कच, पुरावा। करताई सोच समजन रे, सोच समजन। संत मेळे माई सेवा नामेरी कमाई सोय। चली जाय वेळ पुन्हा कोनी मळणार। बचपणो बुढापो निर्थक वेळा। कर जवानी रे माई कर नामेरी कमाई। चली जाय वेळ पुन्हा कोनी मळणार। बचपणो बुढापो निर्थक वेळा। कर जवानी रे माई देवा नामेरी। वा रे वा ढोलक्या। चली जाय वेळ पुन्हा कोनी मळ, हाई संधी, हाई वेळ, मेरे भाइयो, जा करेच बचपणो बुढापो निर्थक वेळ, बचपणेर वेळ आणि बुढापणेर वेळ निर्थक छ। मायरे जो गोभा छ, जवानीरो येम साधे छ। करतानी संत मेळे माई देवा नामेरी कमाई। दिनो संदेश उवनो निवाळो। शेरहूर देमाई पाड़ो वदाळो। गुलाबदासेरी गवाही कोइलो। दिनो संदेश उवनो निवाळो। शेरे हुरदेवा पाड़ो वदाळो। गुलाबदासेरी गवाही कोइलो। मेरे भाइयो, दिनो संदेश गुरु वनो लिवाळो। प्रेमदास बाबा आपेन संदेश दिनो, हितेरी वाट। मेरे भाइयो, हमारे नाही एकेलाचा खेळ म्हणून जमिला मेळ। खरोच खर हमारे साथीदार, हमारो मंडळ करतानी मेरे भाइयो, हा, गुलाब महाराज उखळी, हा, ई मन मार्गदर्शन देवाळो आणि मारो गुरुबंधू हरिभक्त परायण ज्योतिराम महाराज वनोली येर सदा एमाई वाटा छ। आणि मारो मंडळ विठ्ठल सीताराम राठोड, सुदाम लुंबार राठोड, दिलीप प्रल्हाद राठोड, आणि हमारो हरिभक्त परायण गणेश महाराज, ई मारो साळो, येरी माई वाटा छ। आणि येरे नंतर मारो भाई सुनील बालचंद राठोड आणि मारो साळो भेनोई सतीश दासू जाधव, ये सुद्धा झिलेन सहकार किदे। आणि हमारो ढोलकी सम्राट हा गजानन नऊ हत्ती, येन सुद्धा वाटा छ ये माई। आणि येरे नंतर मेरे भाईयो, खरोखर मारे भाई विलास बाबू राठोड, आसाराम बाबू राठोड, बंडू तुकाराम राठोड, गजानन हेमा राठोड आणि मारो भतीजो लक्ष्मण विलास राठोड आणि मारो मोठो भतीजो भोपू मोहन राठोड आणि मार चिरंजीव अमोल राठोड आणि दुर्गेश राठोड आणि मारो भाई अनिल बालचंद राठोड मुंबई आणि मारो जमाई बजरंग बाबू चव्हाण जालना, इनु सुद्धा वाटा छ। आणि येरे नंतर हमारो अर्जुन, हा, हमारो बाळू महाराज नऊ हत्ती, इनु सुद्धा वाटा छ। अर्जुन महाराज पारेगाव, इनु सुद्धा वाटा छ। आणि हमारो आवडतो, हमारो राजू महाराज वडदडी, इनु सुद्धा वाटा छ। करतानी मेरे भाइयो, येरे नंतर हमारे खरोखर हमेन सहकारी मंडळ जे हमेन खरोखर वो समजान कच, उनु सुद्धा ये माई वाटा छ। गुलाब पांडू पवार सरपंच, दिलीप पवार सभापती, वाघू माजी सरपंच, श्यामराव राठोड, नारायण भाऊ राठोड, ई मारो भाई। हाँ, मेरे भाइयो, ये हमारे सहकारी वाटा, मन जे सहकार्य करेवाळ मोहन महाराज उखळी मारो मोटो भाई, हरिभक्त परायण गुलाब महाराज उखळी, है मारो झिलकरी विठ्ठल सीताराम राठोड उखळी, सुदाम लुंबा राठोड उखळी, दिलीप प्रल्हाद राठोड उखळी। रोगिया रोगेती निराळो रे ज्ञानी कोण। रोगिया रोगेती निराळो रे ज्ञानी कोण। आछे मार्गेन जाओ, मार्गेन। रोगिया रोगेती निराळो रे, ज्ञानी तोन का कोनी काळो, रोगिया रोगेती निराळो रे, ज्ञानी तोन का कोनी काळो रे। कोनी मळ पुन्हा वेळा असावाय। ज्ञानी तोन का कोनी काळो। भिया रे कोनी मळ पुन्हा वेळा असार। ज्ञानी तोन का कोनी काळो। कोनी मळ पुन्हा वेळ आसर। हाई वेळ, हाई संधी, हाई टाइम कोनी मळेवाळ मेरे भाईयो। रोगिया रोगेती निराळो। मेरे भाइयो, बादेम पछताया, बादेम। वेळ चली जाय, वेळ। चली जाय। रोगिया, रोगिया ते निराळो रे। बापू रे जवानी धुंदी मा गमायो रे, बापू तोन का कोनी काळो। बचपणो रमते म गमायो, जवानी धुंदी म गमायो। मेरे भाइयो, पछ कना सादे वाचो। रोगिया, रोगिया ते निराळो रे। ए, बुढ़ापे मा खूब पछतायो रे। मामा तोन का कोनी काळो। भिया रे, बुढ़ापे मा खूब पछतायो रे, बापू तोन का कोनी काळो। बुढ़ापे मा खूब पछतायो। म जवानी मा धुंदी म गमा नाको। रमती तो, मेरे भाइयो, बचपणो रमती म गमा नाको। रोगिया, रोगिया ते निराळो रे। मेरे भाइयो, मारो कॅसेट आतच कार्यक्रमेन आत संपूर्ण विये आणि मारो पत्तो हरिभक्त परायण वाघू महाराज उखळी आणि मारो मोबाईल नंबर 8806076670। ई मारो नंबर छ। करतानी मेरे भाइयो, याळो लागर दयाळू दोन याळो। वेळा वेगिरा दयाळू वेळा। पंढरीनाथ भगवान की जय। जगद्गुरु सेवालाल महाराज की जय। जय सेवालाल, जय सेवालाल।